और भाई, सब बढ़िया जी? कहाँ बढ़िया यार, जब ले शादी होए तब से जिंदगी झंड हो गे। अरे, का हो गे भाई? अरे, जब से शादी होए, ना कोई लड़की ला लाइन मार सकव, ना कोई लड़की ला पटा सकव। दिन भर तोर भौजी ह लाइन में रहिथे। सेम हाल मोरो हे भाई, ये देख ना। लेकिन एक सेकंड। वाह, क्या सीन है। देख ना, गोदना गोदवा दे। जब भी कोई लड़की प्रपोज करथव, तो गोदना देख के शादीशुदा कहिके रिजेक्ट कर देथे। तोरे बढ़िया यार, मस्त भोली भाली वाइफ पाए हस, तोर ऊपर बिल्कुल भी शक नहीं करे। वाह, क्या मुस्कुराहट है। चलो ठीक है भाई, जात हूँ। हाँ भाई। आगेस, हमर शादी के निशानी कहाँ है? ऐसे ही रहे कर, ताकि कोई भी लड़की ला ते प्रपोज करस ना, त तोला शादीशुदा करके लात मार के भाग जाए। समझ गए? समझ गए?